पवन सिंह क्या पनमा है त्या। ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। नमस्कार भैया, भोजपुरी इंडस्ट्री के विवाद में आ गई बटे खेसारी लाल यादव के लड़िका। खेसारी लाल यादव के लड़िका जवना के नाम बाटे नवरत्न यादव। जी हाँ, नवरत्न यादव कहता कि खेसारी लाल हमरा के अपन छोट लड़िका मानेलन। आ खेसारी लाल यादव के जौन लड़िका बाटे नवरत्न यादव, ई अपना बाबा के सम्मान नहीं के करत। बाबा यानी कि एकर पवन सिंह बाबा बारन। बाबा कैसे बारन? पवन सिंह खेसारी लाल यादव के पिता तुल्य बारन। ई बात हम नहीं के बोलत, खुद खेसारी लाल यादव स्टेज शो के माध्यम से या लाइव आके कई कई बार बात बोल दिले बारन। ली एक बार एगो वीडियो देखी लो। पवन भैया का तो ये पवन सिंह बाद में है, सबसे पहले मेरे पिता समान है ये। खत्म। खेसारी लाल यादव तो बताइए देहलन कि पवन सिंह बाद में बाड़न, पहले ही हमारे पिता तुल्य बाड़न। चली कोनो बात नहीं खेल, लड़का जब बेहुदा हो जाला तो अपना बाबा के समान का, अपना पप्पो के समान ना करेला। देखा आपने लापरवाही का नतीजा है। चलिए कोनो बात नहीं है। बाकी हई शुभम सिंह आ जमी जहरीला के बीच जौन विवाद चलता, ए विवाद में शुभम सिंह कुछ बोलले बारन। रउआ सब एक बार देखे लो। अब औसन लोग हमरा के टारगेट करता जेकरा दिन नहीं के हमरा से बतियावे के। काहे हो तू पवन सिंह के साला हो गइल बड़ा, यही से तरह से केहू ना बतियाई का है? तू पवन सिंह के साला हो गइल, यही से तरह से केहू ना बतियाई। शुभम सिंह और ई जौन जमी जहरीला बा, ई मिल के, ई सब गोड़ा मिल के रउआ लोग इनके चुतिया बनावतारन स। ई तो खुद चुतिया बढ़ले बारन स। आई जौन शुभम सिंह बाटे, ई कहता कि एकर हम चेट रखले बानी, अगर ज्यादा तगड़ बगड़ करी तो हम दिखा देम। सारा मैसेज रखले बनी कहेंगे तू हमारे सामने रोज तो गिरगिरात रहा। ज्यादा बकर करब तो अगला वीडियो में तार पूरा चैटिंग में दिखा देम। ओ भाई मारो मुझे मारो। अरे जमी जहरीला मर्दे तारा मुंह में कोनो मार के गिरा देहलस का हो? देखो भाई लोग, ई जौन बाटे जमी जहरीला, ई कहता का कि शुभम सिंह जौन बाटे उ राजपूत के नाम पर कलंक बा। तुम्हारे आदमी हम आज तक नहीं देखे तो हम समझते थे कि राजपूत के अंदर कुछ होता है, लेकिन तुम राजपूत के नाम पे कलंक हो। तुम्हारे नाम को अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। जमी जहरीला जौन बाटे ई कहता कि राजपूत के नाम पर शुभम सिंह कलंक बाटे। बाकी री जौन बाटे जमी जहरीला, ई शुभम सिंह से कॉल रिकॉर्डिंग पर बात कइले बा और अपना आदमी के शुभम सिंह के मारे खातिर भेजले बा। ली एक बार कॉल रिकॉर्डिंग सुनी लो। जल्दी भेज, जल्दी खड़ा बनी, इतना टाइम नहीं क्या लगे। ते आओ तुरंत से वेट करेगा। ते आओ मौका लेके पापा लोग के भेजा तेरे। बाप को भेज, तेरे बस की बात नहीं। तो भैया कॉल रिकॉर्डिंग सुन लेनी लो। शुभम सिंह कहतरन कि ते आओ, मतलब जमी जहरीला कहलन कि ते आओ, अपना पापा लोग के या अपना बच्चा लोग के मत भेज, ते आओ अगर तोरा फरियावे के बात है। ये अपडेट कैसन लागल हरुआ लोग इनके रहुआ नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और वो वीडियो देख ले बानी तो एगो लाइक जरूर करें। चैनल पर नया होकर तो चैनल के सब्सक्राइब जरूर करें। मिलते हैं अगला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।